अस्सलाम वालेकुम नाजरीन, आज की व्लॉग में बात करेंगे साइफर केस में जो खान साहब और शाह महमूद कुरैशी साहब को 10-10 साल कैद बामुशक्कत की सज़ा सुनाई गई है। अडियाला जेल के अंदर क्या हुआ, जज अबू असनाद जुल्करनैन ने खान साहब को क्या कुछ कहा, शाह महमूद कुरैशी साहब गुस्से में क्यों आ गए और 10 साल कैद की जो सज़ा है, अगर माजी के ऊपर बात करेंगे तो माजी करीब में 2018 के अंदर क्या हुआ था, तफसीली बात करेंगे आज की व्लॉग में। ऑफिशियल सीक्रेट एक्ट अदालत के जो जज है, जज अबू असनाद जुल्करनैन साहब अडियाला जेल में साइफर केस की समाअत जो है वो कर रहे थे। उन्होंने इमरान खान साहब को और शाह महमूद कुरैशी साहब को उन्होंने सवालनामे और कुछ स्टेटमेंट्स पकड़वाई कि आप 342 के तहत जो बयान है वो रिकॉर्ड करवा दे। और जब ये कार्रवाई चल रही तो इतने में जज अबू असनाद जुल्करनैन खान साहब से मुखातिब हुए और उन्होंने कहा कि खान साहब बताइएगा साइफर कहाँ गया। उन्होंने ये अहम सवाल पूछा जो सारा मामला इसके गिर्द घूम रहा है कि साइफर कहाँ गया। तो जिसके ऊपर साबिक वज़ीर आज़म इमरान खान साहब ने कहा कि जो साइफर है वो मेरे पास नहीं था, यानी वज़ीर आज़म ऑफिस में था और वज़ीर आज़म ऑफिस की सिक्योरिटी ये मेरा काम नहीं था। उन्होंने कहा कि ये जो साइफर का जो मामला चल रहा है, मैं बार बार अपने बयानात में ये कह चुका हूँ कि साइफर मेरे पास नहीं था बल्कि मेरे दफ्तर में था और सिक्योरिटी का मेरा ये मसला ही नहीं है, मेरी जिम्मेदारी नहीं है कि वज़ीर आज़म ऑफिस की सिक्योरिटी क्या प्राइम मिनिस्टर संभालेगा। तो उन्होंने इस तरह की गुफ्तगू की है। दूसरी जानिब खान साहब ने कुछ बाजवा के हवाले से भी 2-3 स्टेटमेंट्स कहे और उन्होंने कहा कि मुझे बाजवा कहा करते थे कि आप साइफर पर बात ना करो, आप मीर सादिक और मीर जाफिर जो है ये कहना बंद करो। तो उन्होंने ये भी कहा। और साथ ही साथ शाह महमूद कुरैशी साहब जब 342 के तहत बयान रिकॉर्ड करवा रहे थे तो इतने में जज अबू असनाद जुल्करनैन जो है वो कहते हैं दोनों को कि खान साहब और शाह महमूद कुरैशी साहब, एक्चुअल अल्फाज में आपको बताऊंगा जो अंदर से हमें खबर मिली है, जो दोस्त हमारे समात की कवरेज के लिए गए थे अडियाला जेल में, उन्होंने कहा कि शाह महमूद कुरैशी साहब और खान साहब को जज जुल्करनैन अबू असनाद जुल्करनैन जो है वो कहते हैं कि आप दोनों मेरी तरफ देखे। और जब उन्होंने देखा तो खान साहब और शाह महमूद कुरैशी साहब को कहा कि मैं आपको 10-10 साल कैद बामुशक्कत की सज़ा सुनाता हूँ। ये सुनाते हुए जज साहब उठकर अदालत से चले गए और अडियाला जेल के जो कमरा अदालत है उधर से बाहर निकल गए। जिसके ऊपर शाह महमूद कुरैशी साहब जो है वो बड़े गुस्से में आ गए और उन्होंने कहा कि मेरा बयान तो रिकॉर्ड ही नहीं हुआ और आप सजा सुनाकर चले गए, आप सजा सुना रहे। और शाह महमूद कुरैशी साहब बहुत ज्यादा गुस्सा हो गए थे। लेकिन अगर खान साहब के हवाले से बात की जाए तो खान साहब वहां पर बैठकर मुस्कुरा रहे थे और उन्होंने कुछ लफ्ज नहीं निकाला मुंह से। जब उनको 10-10 साल कैद बामुशक्कत की सजा सुनाई गई तो खान साहब के तासुरात यही थे कि वो यहाँ वहां पर बैठकर वो सिर्फ मुस्कुरा रहे थे और हंस रहे थे, जबकि शाह महमूद कुरैशी साहब जो है वो बहुत गुस्से में आ गए थे और उन्होंने कहा कि मैंने तो बयान रिकॉर्ड ही नहीं करवाए और आप लोग सजा सुनाकर चले गए। नाजरीन, कुछ लोग कहते हैं कि ये पीटीआई की जो लीगल टीम है उनका भी कसूर है इसमें। और क्योंकि जज अबू असनाद जुल्करनैन साहब जो है वो कुछ दिनों से कह रहे थे कि आपके वकील नहीं आते और खान साहब और शाह महमूद कुरैशी साहब को जो है वो सरकार की तरफ से 2 वकील जो है उन्होंने फराहम किए थे। तो ये कुछ माजी का भी थोड़ा सा हिस्सा अगर हम आपके साथ जिक्र करेंगे कि अगर याद हो तो 6 जुलाई 2018 को एहतसाब अदालत ने साबिक वजीर आजम नवाज शरीफ साहब को भी एवन फील्ड में 10 साल कैद की सजा बामुशक्कत उन्होंने सुनाई थी। और वो भी इलेक्शन से तकरीबन 13 से 15 दिन पहले ये सजा नवाज शरीफ साहब को सुनाई गई थी। और आज जो है आज भी इलेक्शन से तकरीबन 8 दिन रहते हैं, 8 फरवरी के इलेक्शन में जो मुल्क भर में इंतखाबात होने जा रहे, और उससे कुछ अरसा कबल यानी 8 दिन कबल इमरान खान साहब को और शाह महमूद कुरैशी साहब को 10-10 साल कैद बामुशक्कत की सजा सुनाई गई। इसके ऊपर पीटीआई लीगल टीम का बयानिया क्या है, वो ये कहते हैं कि ये जो है इस वक्त सजा सुनाना बहुत मायूस कुन है और यहाँ पर एक किस्म के वर्कर्स के अंदर यानी जो पीटीआई कारकुनान है उनके अंदर एक किस्म की मायूसी पैदा करने की कोशिश की गई कि और उन्होंने ये भी मजीद कहा कि आप लोग जो है, उन्होंने अपने पीटीआई कारकुनान से मुखातिब होकर कहा कि आप लोग इलेक्शन 8 फरवरी वाले दिन सिर्फ फोकस करें और हमने 8 फरवरी वाले दिन फैसला करना है कि मुल्क के अंदर कौन जीतेगा कौन हारेगा।
تو یہ کہانی تھی۔ اور اگر دیکھا جائے تو پی ٹی آئی کی جو لیگل ٹیم ہے ان کے اوپر تنقید بنتی بھی ہے، تو شاہانہ کیس کے اندر بھی اگر دیکھا جائے تو انہوں نے ایک وکیل صاحب آتے کچھ اور فرماتے، دوسرا آتے کچھ اور فرماتے، اور سیم اسی طرح ایک دفعہ میں نے سوال بھی کیا تھا کچھ لوگوں سے، ان کے جو سینئر وکیل ہے، کہ اڈیالہ جیل سے کوئی خان صاحب سے ملاقات کر کے نکلتا ہے تو ہر بندہ کہتا ہے کہ یہ ہوا، جب دوسرا بندہ بیان دے رہے ہوتے ہیں تو پہلے والی وکیل سے مختلف ہوتا ہے، جب تیسرا دے رہا ہوتا ہے تو دوسرے والے وکیل سے مختلف ہوتا ہے۔ تو ہمیں بتایا جائے کہ ہم کس وکیل کے اوپر یقین کریں کہ خان صاحب نے جیل کے اندر کیا کہا، قوم کے نام کیا پیغام جاری کیا، آپ ہمیں کوئی ایک بندے کا نام لے۔ ایک دفعہ میں نے جو خالد یوسف صاحب ہے وہ بھی عمران خان کے وکیل ہیں، ان سے ایون میں نے پوچھا کہ خالد صاحب مجھے بتائیے گا کہ آپ سارے جب اڈیالہ جیل سے نکلتے ہیں تو ہر وکیل کا بیان دوسرے سے ڈیفرنٹ ہوتا ہے، مختلف ہوتا ہے کہ خان صاحب نے یہ کہا، تو ایکچول پاکستان تحریک انصاف کا ترجمان کون ہے؟ ہم کس بیانیہ کو کہے کہ یہ پاکستان تحریک انصاف کا بیانیہ ہے، یہ سابق وزیر اعظم عمران خان کا بیانیہ ہے، اور انہوں نے اڈیالہ جیل سے یہ بیان جاری کیا ہے، تو ہم کس کا یقین کریں؟ انہوں نے پھر مجھے کہا کہ آپ عمیر نیازی سے اس بات پر سوال کر سکتے، اور عمیر نیازی خان صاحب کے جو ہے وہ ان سے زیادہ ملاقات کرتے اور وہ اس بات کا صحیح جواب دے سکتے ہیں کہ خان صاحب نے جیل کے اندر کیا کہا۔ تو یہ کہانی، یہ صورتحال چلتی رہی ماضی میں بھی، اور جب پھر جو ان کو ضمانت مل گئی تھی سپریم کورٹ آف پاکستان سے شاہ محمود قریشی صاحب کو اور عمران خان کو اسی سائفر کیس میں، تو اس پر بھی جب لطیف کوسہ صاحب اندر چلے گئے تھے چیف جسٹس قاضی فائز کے سامنے، تو ان کے جو ریمارکس تھے اور لطیف کوسہ کا جو رد عمل تھا ان کی تیاری کے حوالے سے، پھر ہم نے سیم اسی طرح سوالات کیے کہ کوسہ صاحب کیا آپ لوگوں کی تیاری نہیں ہوتی؟ آپ جا کے چیف جسٹس آف پاکستان کے سامنے پیش ہوتے اور وہ جو کہتے کہ یہ چیزیں سامنے کرے تو آپ کے پاس ان کا جواب ہی نہیں ہوتا۔ تو ان کے اوپر بھی وہ کہا کرتے تھے کہ چیف جسٹس آف پاکستان جو ہے وہ ہمیں سننا پسند ہی نہیں کرتے، ہم کچھ کہتے ہیں کہ ہم نے یہ ریکارڈنگ ہے، یہ ثبوت ہے، آپ یہ دیکھ لیں، تو چیف جسٹس آف پاکستان قاضی فائز صاحب کہتے ہیں کہ نہیں، مجھے یہ چیزیں نہیں دیکھنی اور میں میڈیا تو دیکھتا ہی نہیں ہوں۔ تو اس طرح کے بیانات ماضی میں بھی آتے رہے، اور آج 8 دن پہلے الیکشن سے 8 دن پہلے جو ہے سابق وزیر اعظم عمران خان اور سابق وزیر خارجہ شاہ محمود قریشی صاحب کو جو ہے کپتان اور نائب کپتان دونوں کو 10 سال قید بامشقت کی سزا جو ہے وہ سائفر کیس میں سنا دی گئی ہے، اور ان کے پاس ابھی لیگل آپشن یہی بچتا ہے پی ٹی آئی کے پاس کہ 30 دنوں کے اندر اندر آپ اس کو جا کے ہائی کورٹ کے اندر چیلنج کر سکتے ہیں۔ اپنے میزبان شراز کو دیجیے اجازت، اللہ نے کے بان۔